अनार जी, फल में राजा तो हम बनी हम। हमरा लोग आम के अचार बना के खाइला लोग, आम के जूस बना के पियला लोग। वही से तो फल के राजा हम भइल हम। आम जी, फल में तो राजा हम बनी हम। हमरा लोग गर्मी के दिन में खोजत रहेला, संतरा के जूस बना के पियला लोग। गर्मी के दिन में बहुत पियला हमरा के। वही से तो फल के राजा हम बनी हम। संतरा जी, बाजार में तो ज्यादा मैंगो जूस लोग पियत हई। बूढ़े से जवान, लड़का से सियान तक हर जगह पर पार्टी में, शादी के शुभ अवसर पर मैंगो जूस ही पियत बानी। इसीलिए फल के राजा हम बानी। अरे आम जी, दोनों आपस में काहे के लड़ रहल बानी? फल में राजा तो हम बनी हम। काहे से कि ज्यादा लोग अनार के ही जूस पियला लोग, और हम बाजार में सब दिन बिकात हई। तोहनी लोग तो सीजन पर आवत है और सीजन खत्म होते ही चल जात है, और हम तो बाजार में सब दिन राज करत हैं। इसलिए फल के राजा हम भइल। अरे अनार जी, आम जी, दोनों काहे के लड़ रहल बानी? फल में राजा तो हम बनी हम। काहे से कि लोग ज्यादा हमरे खरीदेला। हम बाजार में 5 रुपये पीस बिकात हई। हमरा लोग सब कुछ में डाल डाल के खात हई, जैसे सब्जी में, दाल में। जब लोग के पेट खराब हो जाता ओकरो में पियला लोग। वैसे तो फल के राजा हम भइल हम। हाँ नींबू जी, फल में राजा तो तू ही होई। काहे से कि सब जगह पर लोग तोहरे ज्यादा पियला खाइला लोग। नींबू के जूस दाल में, सब्जी में, हर जगह पर नींबू के जूस ही काम आवेला। वही से फल में राजा तू ही होई। दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक और सब्सक्राइब जरूर करें।